अस्सलाम वालेकुम एवरीवन वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट। अॼु जे लेक्चर में असीं जेके रिमेनिंग एग्जांपल्स या प्रॉफिट शेयरिंग एक्सरसाइज या उहे सॉल्व कंदासीं। त एग्जांपल नंबर 1 जेको आहे असां वटि उहो आहे 3 persons invested in amount of Rs 3 billion in a business with shares ratio 2:3:7 ऐं टे माण्हू आहिनि उहे असां वटि 3 बिलियन जेके आहिनि हिकिड़े बिज़नेस में इन्वेस्ट था करनि। रेशियो कहिड़ो आहे गिवन असांखे 2:3:7। दे अर्न अ प्रॉफिट ऑफ Rs 6 लाख। वो वरी प्रॉफिट जेको आहे हासिल करनि था खणो 6 लाख रुपयनि जो। इफ दे आर इंटरेस्टेड इन वाइंड अप देयर बिज़नेस, जेकॾहिं उहे पंहिंजो बिज़नेस ख़तमु करणु चाहिनि था, वट अमाउंट एवरी शेयर होल्डर वुड गेट, त हर हिकु जेको माण्हू हूंदो, हर हिकु जेको जंहिं माण्हू हूंदो पर्सन जंहिं इन्वेस्ट कयो त उनखे केतिरो अमाउंट मिलंदो। सोल्यूशन में अमाउंट इन्वेस्टेड बराबर आहे Rs 3 बिलियन रुपीस। ठीक है। उनका अर्नड प्रॉफिट घणो आहे 6 लाख। अर्नड प्रॉफिट इज इक्वल टू 6 लाख रुपीस। हाणे असां छा कंदासीं, पहिरियों टोटल असां अमाउंट फाइंड कंदासीं। टोटल अमाउंट असां छा जो इक्वल थींदो, टोटल अमाउंट इज इक्वल टू अमाउंट इन्वेस्टेड, जेको अमाउंट इन्वेस्ट कयोसीं 3 बिलियन रुपीस, उनखां पोइ प्लस अर्नड प्रॉफिट, जेको प्रॉफिट असांखे अर्न थियो। त असां लिखियोसीं 3 बिलियन प्लस 6 लाख रुपीस। ठीक आहे। त टोटल अमाउंट थींदो वञी करे असांजो घणो, 3 बिलियन 60 लाख 6 लाख रुपीस, 3 बिलियन 6 लाख रुपीस। ठीक आहे। त हीअ असांजो टोटल अमाउंट थियो, या वरी असां चई सघूं था 36 लाख। ठीक आहे। त उनखां पोइ असांजो छा आहे, हीअ टोटल अमाउंट थियो। गिवन रेशियोज़ असांखे गिवन आहिनि 2:3:7 असांखे रेशियो गिवन आहे। उनखां पोइ असां सम ऑफ रेशियोज़ फाइंड कंदासीं। सम ऑफ रेशियोज़ इज इक्वल टू 2 + 3 + 7। त 3 × 2 = 5, 5 × 7 = 12। हीअ टोटल सम ऑफ रेशियोज़ असांखे गिवन थियो, घणो थियो 12। उनखां पोइ असां छा कंदासीं, फर्स्ट पर्सन जो शेयर फाइंड कंदासीं। हाणे फर्स्ट पर्सन जो रेशियो घणो आहे, कंपोनेंट ऑफ रेशियो 2 अपान में सम ऑफ रेशियोज़ घणो आहे 12। टोटल अमाउंट घणो थियो असांजो 36 लाख। त हीअ असां हिते लिखियोसीं। हाणे इनखे अगरि सिंप्लीफाई कंदासीं त असांजो आंसर घणो ईंदो, Rs 6 लाख फर्स्ट पर्सन जो शेयर आयो। ठीकु आहे। उनखां पोइ सेकंड पर्सन जो शेयर असां फाइंड कंदासीं। सेकंड पर्सन जो रेशियो घणो आहे 3, त असां लिखियोसीं 3 अपान में सम ऑफ रेशियोज़ घणो आहे 12, त असां हिते 12 लिखियोसीं मल्टीप्लाई बाय टोटल क्वांटिटी, टोटल अमाउंट हिते 36 लाख असां लिखियोसीं। त इनखे सिंप्लीफाई कंदासीं त आंसर ईंदो 9 लाख रुपीस। उनखां पोइ थर्ड पर्सन जो शेयर असां फाइंड कंदासीं, जेको इक्वल थींदो वञी करे थर्ड पर्सन जो कंपोनेंट ऑफ रेशियो घणो आहे 7, असां लिखियोसीं मथे 7 अपान में सम ऑफ रेशियोज़ 12 मल्टीप्लाई बाय टोटल अमाउंट, जेको टोटल प्रॉफिट इहो घणो आहे 36 लाख रुपीस जो। हिनखे अगरि सिंप्लीफाई कंदासीं त असां वटि आंसर घणो ईंदो 21 लाख रुपीस। ठीकु आहे। त हीअ इंडिविजुअली सभिनी जो शेयर अची वियो। टोटल जेको आहे बिज़नेस जेकॾहिं वाइंड अप थींदो त हर हिकु जे हिसे में एतिरो अमाउंट ईंदो। उनखां पोइ नेक्स्ट एग्जांपल असां वटि आहे 3 members of a firm divide the profit of Rs 67,200 among themselves in the ratio 2:3:7। What is the biggest share of profit? जो टे मेंबर्स आहिनि उहे प्रॉफिट जेको आहे 67,200 रुपीस जेके आहिनि उहे पाण में तक़सीम कनि था। रेशियो कहिड़े में, 2:3:7 जे हिसाब सां। वट इज़ द बिगेस्ट शेयर ऑफ प्रॉफिट, चए थो माना कहिड़े जेको आहे माण्हू खे वधीक जेको आहे प्रॉफिट थींदो। हाणे प्रॉफिट अमाउंट घणो आहे 67,200 रुपीस जो गिवन आहे सम में। गिवन रेशियोज़ असां वटि गिवन आहिनि 2:3:7 असां हिते लिखियोसीं 2:3:7। उनखां पोइ सम ऑफ रेशियोज़ कंदासीं। सम ऑफ रेशियोज़ इक्वल टू 2 + 3 + 7, त 2 + 3 5, 5 + 7 12। सम ऑफ रेशियोज़ घणो आयो 12। फर्स्ट मेंबर शेयर ऑफ प्रॉफिट घणो थींदो, कंपोनेंट ऑफ रेशियो फर्स्ट पर्सन जो घणो थींदो 2 अपान में सम ऑफ रेशियोज़ 12 मल्टीप्लाई बाय टोटल प्रॉफिट अमाउंट 67,200। इनके सिंप्लीफाई कंदासीं आंसर ईंदो 11,200 रुपीस। फर्स्ट मेंबर जो शेयर प्रॉफिट जो घणो आयो 11,200 रुपीस। उनखां पोइ सेकंड मेंबर जो शेयर असां फाइंड कंदासीं। सेकंड मेंबर शेयर ऑफ प्रॉफिट इज इक्वल टू सेकंड मेंबर जो असां कंपोनेंट ऑफ रेशियो घणो आहे 3, त असां 3 पुट कयोसीं अपान में सम ऑफ रेशियोज़ घणो आहे 12 मल्टीप्लाई बाय टोटल प्रॉफिट अमाउंट 67,200। इनके सिंप्लीफाई कंदासीं आंसर ईंदो असांजो 16,800 रुपीस। उनखां पोइ थर्ड मेंबर शेयर ऑफ प्रॉफिट असां फाइंड कंदासीं। थर्ड मेंबर शेयर ऑफ प्रॉफिट इज इक्वल टू कंपोनेंट ऑफ रेशियो ऑफ थर्ड पर्सन घणो आहे 7, 7 असां लिखियोसीं अपान में सम ऑफ रेशियोज़ घणो आहे 12 मल्टीप्लाई बाय टोटल प्रॉफिट अमाउंट 67,200 रुपीस। त इनकी सिंप्लीफाई कंदासीं आंसर असांजो ईंदो 39,200 रुपीस। हाणे अगरि हिन टिनी मेंबर्स जो जेको आहे असां अमाउंट जेको आहे कंपेयर करूं, जेको थर्ड अमाउंट आहे थर्ड मेंबर जो जेको अमाउंट आहे उहो छा आहे वधीक आहे।
असां चवंदासीं थर्ड मेंबर शेयर ऑफ प्रॉफिट इज बिगेस्ट ऑफ ऑल द मेंबर्स। उनखां पोइ नेक्स्ट असां वटि एग्जांपल आहे, if Hakim Ali, Manzoor and Abdullah earned 15% profit against an investment of RSS 7,50,000 rupees, find the profit of each if their shares are in the ratio 2:3:5। हाणे हाकिम मंज़ूर ऐं अब्दुल्ला जेकॾहिं 15% प्रॉफिट जेके आहिनि उहे गेन करनि था, इन्वेस्टमेंट जेकी आहे उहा घणी आहे असांजी 7,50,000 रुपया। चए थो प्रॉफिट जेको आहे उन्हनि जो शेयर प्रॉफिट जेको आहे फाइंड कयो उन्हनि जो हर कंहिंजो इंडिविजुअली, जेकॾहिं उन्हनि जो शेयर जेको आहे रेशियो कहिड़े में आहे 2:3:5 में। त सॉल्यूशन टोटल इन्वेस्टमेंट जेकी गिवन आहे उहा घणी आहे 7,50,000 असां लिखियोसीं। उन खां पोइ प्रॉफिट घणो आहे 15% ऑफ इन्वेस्टमेंट, तो 15% ऑफ इन्वेस्टमेंट फाइंड कंदासीं 15 अपॉन परसेंट जी आहे 100 मल्टीप्लाई बाय इन्वेस्टमेंट घणी मिलियल आहे 7,50,000 रुपीज़ असां लिखियोसीं। हाणे असां सिंप्लीफाई कंदासीं इनके त असां वटि आंसर ईंदो 1,12,500 रुपीज़। हीअ असांजो प्रॉफिट जो अमाउंट थियो। हाणे गिवन रेशियो असां वटि गिवन आहिनि 2:3:5। जीअं असांखे नाला मिलियल आहिनि उहे असां नाला लिखियासीं हाकिम अली, मंज़ूर ऐं अब्दुल्ला। हाकिम अली, मंज़ूर ऐं अब्दुल्ला रेशियोज़ असां वटि गिवन आहिनि रिस्पेक्टिवली असां 2:3:5 लिखियोसीं। उनखां पोइ असीं छा कंदासीं सम ऑफ रेशियोज़ फाइंड कंदासीं 2:3:5 ही पाण में ऐड कंदासीं 2 + 3 + 5 2 + 3 + 5 = 10। सम ऑफ रेशियोज़ फाइंड थियो 10। हाणे असीं छा कंदासीं हाकिम जो शेयर फाइंड कंदासीं। हाकिम अली शेयर = कंपोनेंट ऑफ रेशियो घणो आहे हाकिम जो 2 अपॉन में सम ऑफ रेशियोज़ घणो आहे 10 मल्टीप्लाई बाय प्रॉफिट जेको असां फाइंड कयोसीं घणो आहे 1,12,500 रुपीज़ असां हिते पुट कयोसीं। तो आंसर घणो आहे 22,500 रुपीज़ हाकिम जो शेयर आहे। उनखां पोइ मंज़ूर जो शेयर फाइंड कंदासीं। त मंज़ूर जो शेयर मंज़ूर शेयर कंपोनेंट ऑफ रेशियो मंज़ूर जो घणो आहे 3 असां 3 पुट कयोसीं अपॉन में सम ऑफ रेशियोज़ घणो आहे 10 मल्टीप्लाई बाय टोटल प्रॉफिट जो अमाउंट घणो आहे 1,12,500 रुपीज़। हे अगर सिंप्लीफाई कंदासीं आंसर घणो ईंदो असांजो 33,750 रुपीज़। उनखां पोइ थर्ड आहे अब्दुल्ला शेयर। अब्दुल्ला जो शेयर फाइंड कंदासीं। कंपोनेंट ऑफ रेशियो ऑफ थर्ड पर्सन घणो आहे असांजो 5 असां हिते 5 पुट कयोसीं अपॉन में सम ऑफ रेशियोज़ घणो आहे 10 असां 10 पुट कयोसीं मल्टीप्लाई बाय टोटल प्रॉफिट अमाउंट घणी आहे 1,12,500 रुपीज़। इनके अगर सिंप्लीफाई कंदासीं असां वटि आंसर ईंदो 56,250 रुपीज़।